अॼु जो मौज़ू आहे औलाद ऐं शागिर्दनि जी नेकियुनि जो सवाबु वालिदैन ऐं उस्तादनि खे मिलण जो जवाज़। यानी कि वालिदैन ऐं उस्ताद ऐं मुबल्लिगीन जेके पंहिंजी औलाद ऐं शागिर्दनि ऐं आम माण्हुनि खे नेकी जी तरग़ीब ॾींदा आहिनि ऐं बुरनि कमनि खां रोकींदा आहिनि ऐं पोइ उहे नेकी जे मथां अमल कंदा आहिनि। छा इन्हनि जे अमल करण जे करे इन्हनि वालिदैन ऐं उस्तादनि ऐं मुबल्लिगीन खे सवाबु मिलंदो आहे या न? क़ुरान जूं ॿ आयतूं आहिनि जिन मां बज़ाहिर इहो मालूम थिए थो त सिर्फ़ु नेकी ते अमल करण वारे खे ई सवाबु मिलंदो। ॿिए कंहिंखे जेको हुकुम करण वारो आहे या नेकी जी तरग़ीब ॾियण वारो आहे उनखे सवाबु कोन मिलंदो। सवाबु उनखे मिलंदो जेको नेकी करण वारो आहे। अल्लाह तबारक व तआला इरशाद फरमायो 15 सिपारे सूरह बनी इसराइल में वकुल्ल इंसानिन अलज़मनाहु ताइरहु फी उनुकिही। हिन आयत जो मतिलबु हीअ आहे त असां हर इंसान जो नाम अमाल उनजे गले में लटकाए छॾियो आहे। हिन आयत जो मतिलबु इहा आहे त हर शख़्स पंहिंजे अमल सां मुख़्तस आहे, यानी अमल करण वारे खे ई पंहिंजे अमल जो सवाबु मिलंदो आहे। इन जे अमल करण जे करे ॿिए कंहिंखे सवाबु न मिलंदो आहे। ॿी आयत में अल्लाह तबारक व तआला इरशाद फरमायो इन्ही सूरह बनी इसराइल में मन इहतदा फइन्नमा यहतदी लिनफ्सिही वमन दल्ल फइन्नमा यदिल्लु अलैहा वला तज़िरु वाज़िरतु विज़्र उख़रा। हिन आयत जो ख़ुलासो इहो आहे त जंहिं माण्हू हिदायत इख़्तियार कई त उहा पंहिंजो पाइण जे लाइ, ऐं जंहिं माण्हू गुमराही इख़्तियार कई त जेको गुमराही जो नुक़सानु आहे उहो इनखे ई थींदो, ॿिए कंहिंखे कोन थींदो। ऐं अल्लाह ताला अॻिते फरमायो त केरु कंहिंजो बोझ गुनाह जो वज़न न खणंदो। हाणे हिन आयतनि जो मक़सदु इहो आहे त जेको नेक अमल करे थो, जेको आहे या बुरनि कमनि खां रुकिजे थो, त जेको नेक अमल करे थो नेकी जो सवाबु उनखे मिलंदो, ऐं जेको बुरनि कमनि खां रुकिजे थो त जेको रुकण जो सवाबु आहे उहो सिर्फ़ु उनखे सवाबु मिलंदो जेको इन जे मथां अमल करे थो। इन जी नेकी जो सवाबु ॿिए कंहिंखे न मिलंदो। जेको हुकुम करण वारो या इनखे नेकी जो या सिधो रस्तो ॾेखारण वारो आहे या इन ते अमल कराइण वारो आहे उनखे सवाबु कोन मिलंदो, सवाइ इन सूरत जे त हुन पंहिंजी नेकी जो सवाबु ॿिए कंहिंखे पहुचायो हुजे त पोइ सवाबु मिलंदो। जी मिसाल हज बदल आहे या ईसाल सवाबु आहे। अहिड़ी तरह अल्लाह तबारक व तआला ॿी जॻह ते इरशाद फरमायो त इंसान खे उन अमल जो अजर मिलंदो जंहिं अमल जी उन कोशिशि कई आहे। हाणे जेकॾहिं हीउ एतिराज़ कयो वञे त औलाद जी नेकियुनि जो अजर वालिदैन खे मिलंदो आहे ऐं उलमा जी तालीम ऐं तबलीग सां नेक अमल वारनि जो अजर इन उलमा ऐं मुबल्लिगीन खे मिलंदो आहे, ऐं हज बदल करण वारे जे हज जो सवाबु हज कराइण वारे खे मिलंदो आहे। दुआ ऐं इस्तिग़फ़ार ऐं शफ़ात सां उन माण्हू खे सवाबु मिलंदो आहे ऐं इन्हनि जी मग़फ़िरत थींदी आहे ऐं इन में कंहिंजी नेकी जो सवाबु ॿिए खे पहुचंदो आहे। त पोइ हिन आयत जे हीउ सभु ख़िलाफ़ु आहे, छो त आयतनि में त इहो ई मालूम थिए थो त ॿिए खे सवाबु कोन मिलंदो, अमल करण वारे खे ई सवाबु मिलंदो। त उनजो जवाबु इहो आहे त हिन आयत में जो अल्लाह तबारक व तआला फरमायो आहे न त कंहिं शख़्स जी कोशिशि जो सवाबु उन खे मिलंदो। हिन आयत में कोशिशि ऐं अमल मां मुराद आम आहे। आम कीअं त कोशिशि ऐं अमल जेको आहे हुन पाण कई आहे या कोशिशि ऐं अमल जो सबबु कंहिंखे फ़राहम कयो आहे। हिकिड़ो माण्हू आहे त कोशिशि ऐं अमल कंदो आहे, कोशिशि कई ऐं उनजे मथां अमल कई, पर हिकिड़े माण्हू ॿिए खे कोशिशि ऐं अमल जो सबबु फ़राहम कई। जॾहिं ॿिए खे सबबु फ़राहम कई त उन माण्हू उन सबबु जे ई करे उन नेक अमल जी कोशिशि ऐं उनजे मथां अमल कयो। त पोइ जेको माण्हू हिकिड़ो माण्हू अमल कंदो आहे ऐं कोशिशि कंदो आहे त उनखे त सवाबु थींदो, पर जेको माण्हू कोशिशि ऐं अमल जो ॿिए कंहिंखे सबबु ॾींदो आहे, रस्तो ॾेखारींदो आहे ऐं उन रस्ते ते जेको अमल कंदो आहे, भलो अमल कंदो आहे, नेक अमल कंदो आहे, गुनाहनि खां बचंदो आहे, त जंहिं सबबु फ़राहम कयो आहे इनखे सबबु ॾिनो आहे न त उनखे बि सवाबु मिले। त पोइ जेके उस्तादनि या वालिदैन आहिनि या जेके मुबल्लिगीन आहिनि पंहिंजी औलाद ऐं शागिर्दनि ऐं आम माण्हुनि खे नेकी जो कोशिशि ऐं अमल जो सबबु फ़राहम कंदा आहिनि ऐं उन सबबु जे करे ई माण्हू अमल कंदा आहिनि, त पोइ इन्हनि खे सवाबु मिलंदो। यानी जेके अमल कंदा आहिनि इन्हनि खे बि सवाबु मिलंदो ऐं जिन्हनि माण्हुनि इहो सवाबु इन नेकी जो सबबु फ़राहम कयो न उन्हनि खे बि सवाबु मिलंदो, यानी वालिदैन उस्तादनि ऐं मुबल्लिगीन खे।